गांव देहात वाला आदमी के ब्लॉग में आप मन के स्वागत हावे। एती भांटा के जो है नर्सरी एकदम तगड़ा दिखत हावे। अउ एती जो है भांटा के नर्सरी खने जात का है, अब प्लांटेशन जो है होने वाला है। तो प्लांटेशन ये वाला खेत में होही, जेमा बिछे ड्रिप, और ड्रिप पाइप के साथ में एमा छिता चुके हैं मेथी, जेम पल चुके हैं पानी। अउ आज जो है ये भांटा लगने वाला है, तो 34 दिन बाद जो है मेथा जो है खना जही, अउ भांटा जो है अच्छा से डोहरा जही, डोहर हो जही। तो ओकर बाद जो है खातू कचरा देना है, अउ ताबड़तोड़ जो है ओला ग्रोथ कराना है। तो ये दिमाग सक्सेस होही कि नहीं होही, ये ला जो है देखना है आने वाला टाइम में। तो फिलहाल जो है नर्सरी में यहाँ लेगत हों, अउ खने बर महूँ खन देत हों थोड़ा से। सुन ना, पानी पलो हे त नहीं पलो बने से? ठीक है। अब एक आध ठो छोटे खंचा जही ना, तो एकदम एक एक ठो पेड़ मत धरत ले। नहीं, वो गलती मत कर पापा, पहली ना बड़े बड़े पेड़ ला खनना जी। ये खना था रे। हाँ। अब एक आध ठो ओकर संघरा खना गे ते कैसे करबे? खना गे वो बात अलग है गा। हाँ, आत हों एत खन के। जा, जा, ये ले। एक एक पेड़ गरिमा 1.5-1.5 फीट में लगा दे, चल। 1 फीट, 1.5 फीट कर, नापे वाला काम ही नहीं करना है। तो हमन जो है लगाने वाला है। ये कम से कम जीभी आ है 12-14 पैकेट। और ये जीभी जो आ है, एकर काम हरे, ये जो ड्रिप पाइप हावे, ये मन ह का होथे, पानी पलथे तहाने मन साले मन खड़ा हो जाथे। एला रहना चाहिए सुते, तब तो ये ह ये रही। तो एक भैया आइडिया दिस हे कि भाई एला जो है ऐसे कोचक के जो है गड़ियाबे तो कम से कम ये फिट रही करके। तो एमे मैं ह ये लगा देता हूँ। अब ये वाला ट्रिक कैसे लगिस संगवारी हो, हमन कमेंट करके आप मन जरूर बता दो, है ना। ये हो गए ऐसे, एला थोड़ा से अच्छा से करे लगही बीच बीच में, तो ये सेट होही, खड़ा नहीं हो पाही। तो फाइनली जो है संझा होवत होवत हाथ उंगली मन जो है पूरा दर्द दे दी। और भांटा एती लगे है एक, दो, तीन, चार, पाँच, छः लाइन, सॉरी, सात लाइन, आठ लाइन, आठ लाइन यार, आठ लाइन लगे है। तेमे जो है ब्लॉग ला मैं आज समाप्त नहीं करों। The next day. जो है दूसरा दिन के जो है शुरुआत हो गई है। अब एती नौवां लाइन, आठवां लाइन कंप्लीट। अब ये दे नौवां लाइन में पकड़ ले हैं, एती थरहा खनत हे हमर घर सियान मन ह। तो ठीक है, फिर काम शुरू। काका, तो फाइनली जो है अंतिम छोर में खाना खाए के टाइम जो है होने वाला है। अब ये बहुत दूर तक जो है लग गया। अब नर्सरी घलो जो है खत्म हो गए। नर्सरी ये बार कम लगे रहिस हवे। अब देखथन का होही अभी आने वाला टाइम में। हो सके तो एती जो है गुलाबी भांटा जो है एमे चार लाइन में लगाना है, ओकर बाद वो वाला खेत बचे है, वो वाला खेत बचे है, मतलब पूरा बचे है। तो फाइनली जो है आज जो है खाना पीना सारा शुरू हो गए। अब एती बने है आलू चना के सब्जी है और कटोटो है कि मिक्सचर पैकेट कुछ है नहीं है, तो आलू चना और चावल, ए दे चिवड़ा है गा, एकर संग खाबे थोड़ा से भात बने खवात हे मोला, तो ठीक लगत हवे। खाना पीना रेडी है अपन के। A few minutes later. हमर बढ़ौना जो है आज होवत हे। ऐसे तो हार्वेस्टर में कटा है, लेकिन बचा के एला बढ़ौना करथन ना, बाढ़थे नहीं बाढ़े धान है तो बाद में पता चली किसे का पापा। लेकिन ये है पुराना चले आत कैसे आजकल, लेकिन एकर हे कम हो गए नहीं पापा, नहीं ते एक दूसरा घर में मिठाई पहुंचाए वाला रहे, मुर्रा के साथ इलायची दाना। अब पहली अब्बड़ अकन बढ़ौना छोड़े ना, जैसे धान लुए जाए त बनिहारिन मन पूरा कुदक के लाए गा दीदी मन ह, मतलब। करपा दे जी। करपा? चल, हम देगी। लेन में धुन। अरे बाप रे, सूखा है का बाबा? हाँ, सूखा ना आज वाले। जतिन फूल दबाते लेकिन। वाह, क्या बात है यार। नरियर फिर गजब निकली। लेकिन पानी वाला लाना रहिस अइसे लगत मोला। 1 hour later. Finally जो है ये वाला खेत म भांटा मन पूरा एकदम लग गे, मस्त दिखत हवे एदे। और 4-5 मतलब 10 दिन बाद ये अच्छा दिखी और मेथी मन घलो जो है दिखी। और ये वाला नर्सरी अपन के खत्म हो गया, अपन कल्याणी भांटा ह थोड़ा बहुत बस बचे है और गुलाबी भांटा का चार लाइन में लगान तो ठीक है। तो आज के ब्लॉग ला मैं हा यहीं तक जो है समाप्त करत हवों। बाकी का है यार, बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।